संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज हे 16 तारीख, फलाना ढेमकाना मोर ब्लॉग। अउ जात हूँ मैं, हाँ, अभी निकलहूँ जैजैपुर बर, गणेश नाई के इंटरव्यू वगैरह लूहूँ तड़फड़। और सुबह के बजत हे, 6:30 बजे के आसपास बजत हे। नहा धो डारे हूँ, चीला रोटी दबाए हूँ। मोर दाई ह पिसवा के लाय रहिस 8 बजे पिसान रात के, अउ मोर भांची ह बनइस हे चीला रोटी, त खाए हूँ। अउ अन्नू घलो खाए हे। गाँव ले घूमत आए हे, त अभी हवे, अभी रही 2-3 दिन, अउ जीजा आही तब लेके जाही। अभी घूमही गाँव मन का। अउ मैं ह निकलत हूँ जैजैपुर बर और शाम तक पहुँचहूँ रायपुर। ना वो। अउ लेकिन छोड़े के मन नहीं हो यार, काय करबे, घर दुआर ला थोकन रोवासी रोवासी लागथे, अंदरे अंदर रोथन, ऊपर ऊपर नहीं रो ना वो। त ठीक है संगवारी हो, मिलथन। बरा साग। बरा साग बना रहे हो भाई। ये जो चेहरा में हंसी है ना। चीला रोटी नाश्ता, खट्टा में दही में बना। त दही में बरा साग खट्टा में कल बनाए रहेन अउ खाओ दबा के। थोड़ा से नर्वस फील होथे, बाकी तो मैं आते रहिथों 1-2 महीना में। और ब्लॉग तो कंटिन्यू बनते रही। रायपुर पहुंचत हूँ तड़फड़, पहली जाहूँ जैजैपुर दुर्गेश नाइक करा, तो मिलथन आप मन ला। और रोड में का का होने वाला है, सब चीज ला देखे बर मिलही, जैसे मोर पिछले वीडियो में देखे हो तड़फड़। और तड़फड़ भाई, अब जल्दी से जल्दी निकले लगही, काबर शाम हो जाही पहुंचत ले, और धूप के समय है तो थोड़ा जा। अउ संगवारी हो, मैं यहाँ पहुँचे हूँ माँ भगवती ज्योतिष केंद्र। संगवारी हो, भैया ला झर्रा भरेली जाना है, नहीं गा? रोड हव जाही कहाँ के दुआ? यह तो सीधा शिवरीनारायण निकलही, मेन रोड। अउ जैजैपुर होत महू ला रायपुर निकलना है आजेच। हाँ। बम्हनीडीह के पहली ले कि बम्हनीडीह के बाद? ये पार। तो अभी तो हमन हथनेवरा वाला गांव ले दे थोकन पार होथन, सामने कोई गांव हवे। हथनेवरा कोन हरे हो? हथनेवरा तो पीछे है, एती बर। चला ना, पूछ लो, महू ला आइडिया नहीं है गा, नहीं तो बता देते हूँ। हाँ, ठीक है, हाँ। तो संगवारी हो, मैं रहे हूँ तो एड्रेस पूछत रहिसे, बाकी आप मन ला पढ़ ले रहा, स्क्रीनशॉट ले लेवा, आप मन के काम आही। तब तक के लिए थोड़ा से यहाँ दर्शन करबो, और दर्शन करे के बाद अभी तो नहीं खुले है मंदिर हा। पुजारी हा बोले है, देखो, मंदिर खुलने का समय सुबह 7 बजे से शाम के 7 बजे तक, लेकिन ना पुजारी जी अभी तक आए नहीं है और 7 ले ज़्यादा हो गए है। त मैं जात हूँ, अगोरत रहे हूँ पुजारी जी से मिल लूँ इसे की के, लेकिन नहीं आए हैं, तब मैं हूँ निकलहूँ, बहुत टाइम हो गए और थोड़ा से एडिटिंग करे हूँ, ताकि 9 बजे वीडियो अपलोड करना रहिथे कहिके, है ना। तो अकेला हूँ ना, तो थोड़ा से टाइम हो जाही मोला, शाम तक रायपुर भी पहुँचना है और सुबह के 6:30 बजे निकले हूँ घर से। चीला रोटी खाए हूँ, भांची बना रहिसे, अम्मा भी है, ठीक है। तो संगवारी हो, भट्टी। जैजैपुर में जेबे, देवभट्टी जेबे ती मजा ना। कामा? कपिस्ता यार, कपिस्ता। हाँ, देवभट्टी। जैजैपुर देवभट्टी। ये वाला रोड में। जौनी जौनी पास। अच्छा, काशीगढ़ वाला रोड। Oh, no, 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 no. संगवारी हो, जैसे ही मैं पहुंचे हूँ मोर जीजा के घर मा, यहाँ हमन ला देखे बर मिलिस हे भाई बड़े बड़े आमा। और आमा मैं लेके जाहूँ रायपुर। अच्छा। काबर देख सकत हो भाई, कितना बड़े बड़े आमा है। चार पांच ठो लेगहूँ और चटनी बनाहूँ और दबा के खाहूँ मैं चटनी। ये लौठी में थोड़ी ना टूटही भांचा, कुछ चढ़े के लावा तब बनी। वैसे तो संगवारी हो, मैं हाथ में पा जाहूँ एला, तो इच्छा है हमर भांचा के टोरे के, तोड़ के देहे के। हैं? ये डंडा में? हाँ, तोरा ना तो। हाँ। भाई के, भाई के, भाई के दादा। भाई तोड़ लेथा। पकड़ो। भाई के दू ठन ह काफी है। त देखव, अभी अभी हमर दीदी नहा गइस हे, अउ आमा देहे कति हे वो? तोरे हन, अउ मैं हर जाहूँ अउ वहाँ रायपुर में पीसहूँ पताल के चटनी। ओहो, भारी खट्टा है जी, यहाँ वहाँ के जात ले। त ठीक है, हमन आबो, अब्बड़ दिन बाद आए हो, अउ आमा मन घलो पोठा गे। तो संगवारी हो, आप मन ला चाहिए तो मोला बताहू। अउ भाई पार्सल अउ ऑनलाइन एड्रेस में दे देहा, अउ पैसा वैसा भेजवा देहा, तो आमा चल दिही तुम्हारे घर में। अउ संगवारी हो, ए मेर ले हे रायपुर 149 किलोमीटर। बाप रे, बिलासपुर। अभी शिवरीनारायण मोला जाना है, ओकर बाद आप मन ला बताहूँ। 20 किलोमीटर है शिवरीनारायण यहाँ से। संगवारी हो, मैं पहुँच चुके हूँ शिवरीनारायण। नदिया में पानी फुल हे, इसे लगथे भाई, ताबड़तोड़ फुल पानी है नदिया में, फुल लबालब भरा है। पिछली बार आ रहे हो तो ये थोड़ा से, का बोलते हैं, रिपेयरिंग होत रहिस हे वाला रोड हा। और यहाँ तो आप मन पानी ला देखा हो कि मतलब ना, बहुत ज्यादा है, भरा है। ये तरफ बनत हे अभी संगवारी हो, बहुत छन एक ठन डैम बनत हे ओहर। अउ पानी ला मैं बताऊँ ना तो एकदम से लबालब भरे हवे। अउ पुल के साइज ह छोटे हे, बाकी तो ठीक ठाक चलत हवे, है ना। चलो, अउ ओकर शूटिंग करे में समस्या होथे संगवारी हो, त का है गाड़ी रोकत भी बनत हे।